शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर किशनगंज। मिक्स बाय मनीष आर्या। ससुरा के अपन बताना समाचार गे, कैसा न मिलल छौड़ी तोरो भातार गे। ससुरा के अपन बताना समाचार गे, कैसा न मिलल छौड़ी तोरो भातार गे। मिलल लइकवा की हाथों से आने हीरा ने हौका गे, गे छौड़ी गे छौड़ी हीरा ने हौका गे। लगनिया में गे छौड़ी तोर बियाहवा होतौ गे, लगनिया में गे छौड़ी तोर बियाहवा होतौ गे। ओने भोकर टोटौ गे, एने यरवा रोतौ गे, ओने भोकर टोटौ गे, एने यरवा रोतौ गे। हमरा से बेसी छौड़ी मिलतौ न माजा, सब दिन रहतौ जवनिया तोर ताजा, सब दिन रहतौ जवनिया तोर ताजा। हमरा से बेसी छौड़ी मिलतौ न माजा, सब दिन रहतौ जवनिया तोर ताजा। चुमा चाटी में होई जहतौ बिहान हीरा ने हौका गे, गे छौड़ी गे छौड़ी हीरा ने हौका गे। चल जल्दी भतारा के संगे तजलने कंट्रोल करबौ गे, चल जल्दी भतारा के संगे तजलने कंट्रोल करबौ गे। हम जाई के दलकंगिया पर गे छौड़ी सबके गलिया में पेट्रोल भरबौ गे। रौशन पुजारी के दिलवा दुखा के, कौची तोरा मिलल छौड़ी हमारा रोवा के, कौची तोरा मिलल छौड़ी हमारा रोवा के। रौशन पुजारी के दिलवा दुखा के, कौची तोरा मिलल छौड़ी हमारा रोवा के। दिन रात बैठी के रहिए जनता में हीरा ने हौका गे, गे छौड़ी गे छौड़ी हीरा ने हौका गे। शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर किशनगंज।